हाँ, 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 मजा आ गओ रे। अब पीछे से और सेंक लेवे। भौजी। बात नहीं, तुम छत पे बैठी बैठी। अरे नीचे आओ। ये यार, हम यार तुम्हें यार ढूंढ रहे, तुम मोरो तक बैठी। हाँ। कहाँ से आ रहे हो आप? तुम्हारे तो यार बिल्कुल घर में दिखाती ही नहीं है। आ गए। आओ, आ तो गए हैं। अरे जा के रहे हैं। मैं सेटिंग कहाँ मानी? मार डारो रे। हाँ, का कह रहा? हाँ, पर। जीजा, अबे लो आदत नहीं गई तुम्हारी। हाँ, हाँ, सदा को आदत रहे। हट, पागल, तेरा जे जो का यार, मिटत नहीं है आपकी बीमारी। अरे, जब बीमारी नहीं रह जा तो गोदाम है, गोदाम। इसको अन्न आज कल खाली नहीं हो रे। ये इसे दूसरे के घर में भरत फिर रहे हो। तो वो कहाँ गओ? वो। अरे, ई को मुनसेलू। गओ हुइए कहूँ। बड़ो सारो। गओ हुइए कहूँ खेती एती में। अरे, जाड़ा तो बहुत हो रहो यार, क्या बतावे। क्यों आग नहीं बर रही है? हमारे के तो लकड़ियाँ बढ़ा गई। अच्छा, चलो माँ क्या घूम के आ रहे, माँ आग ही बरत रही है क्या? तुम यार सुनाओ यार, कछु हाल चाल यार। काय हुआ जाता है जी, ये तो पाद भी कूदे, मोरो तो दिमाग खराब हो जाते जीजा के चक्कर में। तो पादत, अबे लो बसा रहा पूरो आंगन। तो शर्म नहीं लगत रे? ऐसो हनत है, जहाँ देखो तहीं हनन लगत। मैं अंदर सो रहे थे, मुझे नींद ना खुल गई बास के मारे। तुम्हें तनक शर्म नहीं लगी? मैंने का करूँ, वो जीजा आओ तो कर रहो तो। जीजा आओ तो? हाँ। अच्छा, कहाँ है? सावन के संग चलो। ए यार, पता जीजा फिर आ गओ आ रहे थे यार, तीन दिन के लाजे, नाक में दम कर ले अब गाँव। हमारी तो बिल्कुल कछु करे सो हमारी करत का है। अरे तुम तो कुछ नहीं कहा, अब हमें का पता तुम्हें आको हुआ है, कौन मैं नाम है लिखूं तो प्रदूषण में कि तुम्हें आको हुआ है, हैं? चुप्पे ले राम, देखा देना बुराई मान जावे कहाँ। क्या तो बात नहीं यार, आ गई यार। आ गई जा। बैठो, बैठो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 मजा आ गओ रे। अब पीछे से और सेंक लेवे। राख कैसे पड़े रही? आया तुमने आगी बुझा दई। अरे तुमने तो बुझा दई। मैंने बुझा दई। निकर रहा भोसड़ी के, नहीं कर रहा काबू जीजा कहूँ को। ये आजा जल्दी बिल्कुल। गंद फैलावे प्रदूषण। ये चल रे भज्जा ही। करवा ले बेइज्जती। अरे तो भज्जा पेट की प्रॉब्लम है यार, हमारी थोड़ी है। हमें पता पेट को प्रॉब्लम, तुम्हें पता पेट को प्रॉब्लम, आगे थोड़ी ना पता है कि पेट को प्रॉब्लम है। चल, अब आप कंट्रोल में रहें। हम तो मम्मी से कह, इन्हें आगी बुझवा दई। नहीं है, पता हरे तई आदत पा देबे, कहूँ जगह नहीं मिलती। अब फिर सी बार भी है। माचिस पाऊंगी। चल रे। हैं? ज्यादा पटर पटर करत है। मैं कबे पादो रे ते जने ऐसी कह रहा हूँ। हैं? क्या कहूँ नहीं पादत तो पादत है कब हूँ? हाँ, हाँ, ते नहीं पादत, ते शरीफ घर को है, हम ही पाद देते हैं। चल, रोटी वोटी खवा। रोटी की तो पूछा तो नहीं ना कब हूँ। उकाऊंगा और सैलेड। आओ तुझे। भौजी रोटी ले आती हूँ, जीजा। तुम दे आओ। हाँ, हम नहीं दे आ रहे, चलो तुम ही। कारवान मौत के मुंह में भेज रहे हो। अरे कछु न, जे का कर का ले, चल। अरे वो कहाँ का हो, सैलेन? पता कहाँ का? जा पहले रोटी हम बाद में खा ले, सैलेन में दवा जा। जा यार, कौन पड़ा? रोटी जीजा। जीजा तो ठीक है, पहले वो कहाँ का सैलेन? तो रोटी नहीं खा रहे तो रख लिया जीजा जी। हाँ, तुम खड़ी रहो ऐसी लेके जब तक उन्हें आ जाए। अरे जीजा, तुम यहाँ दिखाई नहीं रहे। राम राम राम। ये देखो, हरामखोर। का, अरे सॉरी, हम यार, वो रहे थे यहाँ हैं। अच्छा, हाँ। जय राम। अब का गलती हो? इते की और कर ले ली। उसे के करे जात होते तो हम कर न लेते। रोटी परसो और जीजा यार। परस गई, लियो। जीजा जाई ज्यादा तुम्हारी यहाँ बिल्कुल पसंद नहीं है। धर दो। अरे। रोटी तो खमा। अरे यार जीजा यार, खावे वाली रोटी रोड़ गई यार तुम्हारे प्रदूषण से यार। जा रोटी ते कैसे आ गई बात? हैं? अरे कछु नहीं है, रख दो यार। ए, तुम तो बना। रख दो। अरे यार। अरे यार, जो को मार देत बार बार रोटी, कैसे आ जाते थे? अरे जो जीजा है कि 47 चला रहो है। अरे अब की दार तो हम खाई ले हैं यार। तुम खाओ यार, जल्दी खाओ तुम। AK-47 ने AVM सबे ताईं चल रहे। अरे। अरे, ये मरे जा रही है। कैसे तो जल्दी झेला फिर जाइए लागे। तोरी दीदी, अरे तोरी दीदी तो रे बहुत खुश है ई पाद से। अच्छा। अगर जब तक हम पाद है ना, जो दी सकता है। हाँ। नींद नहीं आउत है गिला। जा तो बताओ जीजा, जा रघुकुल रीति चली आई है तुम्हारी। कबू कबू नहीं। हाँ। डेली को। डेली को। हाँ। और मम्मी पापा? उन्हें तो संन्यास नहीं लिया हुआ। कहे तो जरूर तुम्हारी यही की वजह से ले लो कहानी। का भवे जना अस्थमा की बीमारी होती मम्मी की लागे। हाँ। सुबह अकेली पर गई। और तुम्हारी दीदी रही आई थी मायके। हाँ। चले हम परे जा रहे हैं लड़का संग। मैं तो जा लगा तो तुमने पदू लुगाई तो नहीं देख ली है। हाँ। सुबह परी। हाँ। आ दूसरे दिन हमने देखो उठ के। हाँ। चिट्ठी डरी थी कि बेटा हम जा रहे हैं, संन्यास ले रहे घर से और ये दुनिया से। हाँ। हम तो हिमालय जाके तपस्या में गए थे। घरे में रहने पाती है पाद की मारे जीजा। हाँ, जाओ। अरे तो प्रदूषण को पाद अपनो खराब नहीं है, अच्छी अच्छी बीमारी दूर हो गई, हमारी मम्मी की बीमारी दूर हो गई। अच्छा। मम्मी की बीमारी नहीं, मम्मी दूर हो गई। नहीं, नहीं, अच्छा। अरे यार, जो भैया, वो कहाँ गओ? अरे यार। जाके अर्पित भाई से दिखानो का? अर्पित। हाँ यार, अपनो तुम्हारा मोड़ा तो दिखाई नहीं रहा, कहाँ अर्पित कहाँ गओ? अर्पित कहाँ गओ? अपनो सही तो आए। चिरंगा ढूंढत तो आ रहे थे, कहूँ के हेरा गए थे, अबे अंटी खेल रहा हो तू। कब पता नहीं कहाँ चलो? मैं ढूंढ रहा हूँ के लाजे। बताइए क्या हुई है? अरे, तुमने ढूंढो यार। अरे जो तो सो रहा हो, जो सो रहा हो, नीचे देखो। बोलो। इतना मोई लड़का मार डालो ने। ए, नहीं हम आ जा। बाप मतारी है तो तेरे पहले ही खा लाओ है, अब मोई लड़का हूँ खा लेते हैं। अरे यूं का हुआ हो? बेहोश या होगा तुम्हारी प्रदूषण से। नीचे, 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 नीचे पारो, एक दार में होश में आ जाए। हाँ, अरे यार। पार दो, पार दो, बस, तुम्हारा साइड में हो जा तू। दूर हो जा। का हो गया? अरे, एक मिनट, होश में आओ। मम्मी, मम्मी, मत डालो। एक तंदुरुस्त हो गओ। तुमने तो बेहोश करो तुम। पक्का पाद से बेहोश हो गई ना। अरे यार, तो बैठो तुम हमारे कहाँ। नहीं यार, एक तो बेचारो बेहोश हो गओ, तो इको पता नहीं है, तो दूसरी मिलने लग गई यार। अरे यार, कसम से यार, जीजा यार। पानी आनी नहीं देखो आता यार, हैं? मैं तो आओ। पानी तो ही पीने। हैं, पानी ने क्या होगा? जीजा जी ना ले जाके। अब नहीं समझा रहा हूँ आप। जाओ आप में भाभी यार। तुम जितनी जो पानी हो तो बीमार हो जाते हैं। हमें जान दे यार, हमें जान दे। नहीं खाना फिर रोटी। अरे बैठ जा मालिक, बैठ जा, बैठ जा। तुम मेरी आरती निकाल दे आज। खातिरदारी तक नहीं कर सकते यार तुम। देखो, लेकिन प्रॉमिस करो कि अपने हाथ। अपने हाथ हैं? हाँ। जा। हाँ। लास्ट चांस है, तू सब बता। तुम हमारी दिल तेरे ये तो करवा दे हुआ। बात हमें बहुत ही पसंद आ गई। जब ये कम पाद रहे। देखो, अब कसर लगे जो तनक है। हाँ। कसर लगे जो तनक है। ये यार, ये तनक है। सही मौका है। सो लो, सो लो, रेस्ट कर लो। हाँ। थक गए हो। बीमार हो गए, हाँ। बीमार हो गए। हाँ। अरे यार, रोटी को ला है यार, हमारा है यार। हैं? ले यार, ले। क्या हुआ आपने, कैसी यार लुगाई है यार, रोटी तक नहीं दे रही यार, बता। ले आ रे भाई, ले आ। लाश बना दो। जा के रे जीजा, ने अब रोटी बची ने सब्जी और पानी बढ़ा दो। वो का खावे तुम्हें? जीजा जी, हमें ऐसो करो कि घरे चले जाओ। कैसी यार लुगाई यार? मैं करूँ ऐसी नहीं के ले आओ यार। नहीं खाने रोटी वोटी? अरे हाँ, बात तो खा लो, बची है जो। हाँ, वो ने कर जो इतना ही खा लो। अरे अभी नहीं बता, आप तो मैं यार अपनी यार भौजी संग सो हैं यार। हैं? आओ। कैसी? सो भी यार आज रात में यार, कहाँ चले गए हम? आओ, सो लाई तो पता नहीं है क्या करा था। तुम ही राखो है ना, हम तो जे चले, माँ क्यों भागने हम? हाँ। ऐसो पाद हम नहीं सह सका। हमारे हैं तुम्हारा जो लुआवे। अब आओ। ले, लो, ले, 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 ले। अरे कसम नहीं है, हम पाते हैं, सो होश में आ गए। अरे हाँ, नहीं पता, नहीं, हम होश में हैं, हम होश में। अरे हम सो रहे हैं तो हमारे के दवाई है। हाँ, नहीं चाहने बजा भाई। नहीं चाहने। नमो रंडवा करवा दियो तुम। ये तो जाओ, जा पैक लगा के। जल्दी। हमने जे हैं। कैसी घरेलू लुगाई है रे? हैं? जीजा के सामने ऐसी बात कर। जीजा एक तो सुंदर तो है, जीजा एक तो सुंदर पादत है, तुम्हारा रैया। कहते वो जी तज्जार हो जाती, हम लोग अभी आए थे। हाँ। ले, ले, ले। अरे, प्रॉमिस करो, सॉरी, सॉरी। जल्दी जा, कैसे? चल रे, जल्दी आ जा। अरे यार, हम नहीं है। अगर तुमने देखा तो छोड़ दे, हम भी वो दो जन सही में मर जे, फांसी लगा ले, मैं पहुंचे। अरे यार, हमें नहीं जाना है। अगर वो नहीं दे तो मैं फांसी लगा ले और बिना लाए तो जेल है। अरे यार, छोड़ दे, हमें नहीं जाना। नहीं, तुम जाओ, तुम जाओ, उनके संग जाना पड़ेगा तुम्हें, ना वो जेल है घर तक। हमें नहीं जाना। अरे यार, चलो, चलो, चलो। वो भगावे के इलाज में तू ही कुर्बानी दे दे। चलो। हमें नहीं जाना। अरे, ऐसा क्या करने लगा यार तुम यार? यार, क्या इज्जत है यार? अरे। लोगों की ऐसी इज्जत करी जात है। अरे, तो कैसी इज्जत करी है? तुम लोग आ जाओ, जैसी जानो। यार, सो आओ यार। हाँ, ले। हमें नहीं जाना। अरे, चले जा यार। अरे यार, यार। हमें नहीं जाना, मर गए यार। अरे यार, अगर तुम न जियो तो हम मर गए। अरे। चल, चल, चल। और जाना करे अपनी तो, हम ऐसो कर है कि उड़ के पहुंच जियो सीधी। हैं? का करने, चलने हैं कि नहीं? एक काम का किराया उराया का लगे यार, फालतू हम एक दार के झटका में तो सीधे घर गिर नहीं। बेहोश हो गई, देख लिया। बेहोश हो गई, तो आधे का खत्म वहाँ पे। अब तो रहम कर दे। ये पहुंच में आई। अगर अब की दार मना करो ना, तो सीधे पहुंच गया होता ही। चलो जल्दी उठ जाओ। जा रहे हैं सारे साहब, हैं? चलो भाई। हमें नहीं जाना है। अरे चलो। जिंदा रहे तो हम चलो अभी आ रहे हैं।